वा, वा, वा। आपण काय केते? हा। 52 मातृका कत छ बा? हावनी। 52 मातृका कत छ न काई काई काम करत छ? शाबास रे। हो? हाव रे। आणि ई सातबारा कोरो छ न ये सातबारा चतुर्सीमा काई छ? काई छ कोणी? हो? हा। अंगाडी शरीर रचनार वाढ ऊच किदो छ। किदो, किदो। दनेती दन हुई वर वाढ। हा। दनेती दन हुई वाढ। वाढ, वाढ। अंगाडी शरीर रचना ऊच कर नाको। कर नाको, कर नाको। बादेम बंगला कतेती लाय? हा। भजन छ काई? शाबास। शेषराव महाराज। हा। आंगडी शरीर वाढ वे जावच। हा। हॅलो। बीजे माईती कोमे शेफुटी आवच। वा। बाजी आदे बंगलाम आवच। हा। बंगला कतेती लाय? कतेती आय बंगला लारती? अतरा लबाड। हा। अरे भजन मार छ करन ताई तू निकळगो आंग। शाबास रे। पुरे भजन युट्यूब मार। वा। गोईरो भजन तो एकच गोईरो भजन फेमस कर नाको। वा, वा। हा? हा। भजन सांभळ। हा बरे। वळे, वळे होटेरो, लबाडे पेटेरो, देवरेरो, वळे होटेरो, लबाडे पेटेरो, देवरेरो। कत गो? कत? ओवडी मत जायस रे, हात्या तार पग पडा छा। हा। होटो डिगरे, होटो। परती रोड छन, ट्रक मोठे मोठे आरे छ। डिगरे एवढी। वा भजन। अरे वा भजन। होटेरो, लबाडे पेटेरो। अरे होटेरो, लबाडे पेटेरो, देवारेरो, लाई सके। ए, पाच तत्व, पाच चाले छे। कुणसे तत्व पचाल मावाचे। यना हानू खेटेरो, लबाडे पेटेरो, देवरेरो, ओरे होटेरो, लबाडे पेटेरो, देवरेरो। प्रथम आकाशी तत्वात जन्मलो। प्रथम आकाशी तत्वामध्ये जन्मलो। शाबास रे। आकाश तत्व भोगून, हा, तेच तत्वाशी आलो। हा बरे। तेच तत्वाशी भोगून, वा, वा। मी वायू तत्वाशी आलो। आलो, आलो। वायू तत्वाशी भोगून, हा, मी पृथ्वी तत्वामध्ये आलो। शाबास रे। काळूदास म्हणे बाबा, जल तत्वाचा मी पाणी पेलो। शाबास रे। संतेर शिका चाये। हावनी। शिको लागत छनी। शिको लागत छनी। शिको लागत छनी। करापलो नाही मळत ढेर, पण शिको लागत छनी। म करापलो न येमाई को छू। हा। तारो क्रेडिट खराब छी, म कोच कोनी। हा। तोन कोई बँकेवाळ ओळखेनी, म कोच कोनी। हा। मारो भजन काई छ, येमाई ती करापलो न काढेर छ। शाबास। मारो भजन काई छ, येर चतुर्सीमा काई छ। हा, हा। चापा चतुर्सीमा छेनी तो करापलोन कतेती मळेवाळो? चतुर्सीमा छेनी नी। हा। करापलोन दे दच काई? कुदिय। हा। आपण ये माईर काढ रे जाओ, बँके माईर करापलोन केत रे। चालू विषय प दिनेश रामराव राठोड, परभणी, इंदूर समिती 21 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। आकाश तत्वे पाहियो सांगा माया। हिजडा कहा जन्मच केल रोज, येन काही आयेनी। येन काही जायनी, छाती लगान हात कुचू। छाती ठोक कुचू। हा बरे। येन काही आयेनी। वा। हिजडारो जन्म का हवच? हा बरे। टाळी ठोकेवाळ्यावर जन्म कतेती वच न का वच? का वच? हा। हमरे मासा। दोई। हा? हा। दोई स्वर जन चालत। नाही जरा कलमेन आवछे। आसो वळे होटेरो, लबाडे पेटेरो। वळे होटेरो, बोलो मत भिया। एक एक पॉइंट। एक एक पॉइंट ध्यानेम रखाव। हा, एक एक पॉइंट। हिजडार जन्म कहा वच न कु वच? शाबास। जना दो ईश्वर चालच काई, दो ईश्वर। हा। जना दो ईश्वर चालच। चालत, चालत। त्रिवेणी संगमी, हा। नाना तीर्थ भ्रमी। वा, वा, वा। चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ। व्यर्थ। हम पेरणी कराचा जना हमार चित लागेनी। चित लागेनी, चित। स्वर हमारो कुणसो चाल रो? हा, वा। जना दो ईश्वर समान चालच। शाबास रे। जना दोई जर स्वर समान चालच। चालत, चालत रे। जना भोग दे दिने तो हिजडा जन्मेन आवच। हिजडा जन्मेन आवे। लबाड का जन्मेन आव, म वोन कोनी केरो। हा, हा। म मार विषय बोल रो। हा, तारे विषय। लबाड का जन्मेन आवच? का रे? वोळे होटेरो लबाडेर पेटेरो देवरे। वोळे होटेरो लबाडेर पेटेरो देवरे। जना तेज तत्व चालू वचे। तेज तत्व पेरणी वचे। असो वोळे होटेरो लबाडेर पेटेरो देवरे। वोळे होटेरो लबाडेर पेटेरो देवरे। मारे एक भजन यूट्यूब पे सांभळ मेले होता। वा, वा। तिकी तिकी टेकडी वोळी सोळी वाट र। हा बरे। आंगेरो तो छ देवरिया, लारेरो छ जेठ र। वा। छनी भजन यूट्यूब पे छ। छ, छ, छ। यूट्यूब वाले भजन, यूट्यूब पर भजन आय तू नी। एक काही बोलेनी, मरगो तरी बोलेनी यूट्यूब पर भजन। म्हणजे? हा, ओर केळावटच छ। एक तांडेम डबल भजन आय दू कोनी, आणि यूट्यूब पर भजन बोलू कोनी। 51 रुपया प्रेम। हा, प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान होच, धन्यवाद। वा, वा। बेटी मन सामती आशीर्वाद। शाबास। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आप तत्व जना चालत। जना लबाडेरो जन्म वच। असे होटेरो लबाडेर पेटेरो देवरेरो। वोळे होटेरो लबाडेर पेटेरो देवरेरो। हमारो महाराज विश्वनाथ महाराज, रेवाळ इटोली, वा। इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान होच, धन्यवाद। शाबास। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। जना आप तत्व चालच। बोल, बोल। वो तत्वे पर जन्म वच। शाबास। असे लबाड पैदा वे जावच। हा बा। आप तत्वे पर। हमार समोर आंगळी लंबा। जे लबाड छ ओन क। हम तो खरो खरो बोल रे छा, तू बोल रो असो भजन बोल रे छा। कोण कोण केरो? हा, हमार सम आंगळी लंबारूची। ओडी लंबानी केर साम लंबाय जेर साम। हमार सम काही ना कारण लंबारूची आंगळी तू। एकच गो वोर मुंडो सिड मेलेच कचा। हा, तम देखो पण मुंडो सिडे सिडाच। कोणी सिडो? सुभाष कच, विश्वनाथ महाराज कच। मुंडो कसे सिड मेलेच ओरो? बोले तो नहीं हो। अरे झगला मांगन पेरेवाळा, तोन बोलता आवच काई? दुसरे कपडा पुरे नी तोन। तेच महाराज। झगला मांगू, दुसरे भजन बोलेवाळा, तमनेन कळच काई? केरच। अशोक बाबा राठोड इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान होच। शाबास। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। बेटी मन सामती आशीर्वाद। हा। चालू विषय सुरुवात। सुरुवात। वा। आप तेजे पर जो जन्म वे जावच। हा बरे। तेज तत्व म्हणजे अग्नि, वा, वा। अंगार। हा वा। वो मनक्या लबाड। लबाड, लबाड। रावणा लबाड। लबाड। लबाड बोल बोलन जिंक लिदो। हा, जितो, जितो। देखो, हा। आकाश तत्व वा रे वा। भोगून हा बरे। तेज तत्वामध्ये आलो। शाबास। आणि ते तत्व भोगून हा। वायू तत्वाशी झालो। शाबास रे। हमारो हरिभक्त पारायण राजू महाराज लिंगदरी इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। तेज भोगन वायुमय आयो। ये पुतळा न धनवाळ धरायो। असो वळे होते। रे। काळूदास म्हणे, त्या काळूदास म्हणे, हा, जल तत्वाचा मी पाणी पेलो। शाबास। आंगडी पृथ्वी छ क जल छ? आंगड्या पाणी। हा। आंगड्या जल, जल। पाणी कतरा टक्का छ? हा। 3 टक्का पाणी। आणि पृथ्वी कतरा टक्का छ? 100 टक्का पृथ्वी। ओ, अरे वा। पाणी 71 टक्का। हा। पृथ्वी 29 टक्का। शाबास। दोई मळन 100 टक्का। शाबास। हा। हा। कारण वोरे होटेरो लबाडेर पेटेरो देवाडेरो। वोरे होटेरो लबाडेर पेटेरो देवाडेरो। हो। हा। रे जन बचा, 3 टक्का पण पीरे छानी बापू। येन सायन्स कच। हा। येन सायन्स कच, सायन्स। हा। वोरे होटेरो लबाडेर पेटेरो देवाडेरो। वोरे होटेरो लबाडेर पेटेरो देवाडेरो। ए, धनाचा देव, चाल पृथ्वी। स्वतःच्या मालिक अनुभवी। भाई वा। असे वोरे होटेरो लबाडेर पेटेरो देवाडेरो। वोरे होटेरो लबाडेर पेटेरो देवाडेरो। धनाचा देव, चाल पृथ्वी। वा वा। जन्मे न आवच असे अनुभवी। शाबास। पृथ्वी तत्व पर जो जन्म लिदो छ, हा बरे। वोन अनुभवी लागत छ। लागत, लागत। पण आंगेरो तत्व कुणसो होच? हा। जन जलारो तत्व चालत। बोल। शाबास। जल तत्वे पर संत जन्मते। केलो ज्ञानू राठोडेरो लबाडे पेटेरो। वोरे होटेरो लबाडे। आहो। जेरो जल तत्वे पर जन्म वच। वा वा। सगे माई वो संत ठरेच। शाबास। केलो ज्ञानू राठोडेरो लबाडे पेटेरो। वोरे होटेरो लबाडे। हाई विषय फायनल। हा, बस। वामन भिया, तमार शेरोज केणो छ, हा। तार विषय तू क मत, हा। पण पब्लिकेन विषय समजरो कोनी। शाबास रे। एक विषय फायनल, केरो जन्म कुणसे तत्वे पर। हा। तत्व चालच। चालत, चालत रे। कत चालच? हा। तत्व चालच। वा, वा। तत्व चाले शिवाय मनक्या चालेनी। चालेनी, चालेनी। तत्व चाले शिवाय मनक्या चालेनी। मनक्या चालेनी रा। चालेनी। वा, वा। तत्व चालच, जन माई रोतारे कफरत। चालच, जन माई रोतारे। तत्व चालच, जन माई रोतारे। तत्व चालच। रामराव सुरेभा, रामराव लक्ष्मण राठोड, इंदूर सामती 11 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। 21 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। वा, वा। तत्व चालच मनक्यार। हा बरी। तत्व चाले शिवाय, हा, माईरो चरक फरेनी। फरेन, फरेन रा। चरक वरडू वरडू मेले। हाव रे। रस पेनारानेच पेले। पेले, पेले। प्रमाण हमार भजनेन एक छेनी। हा, हा। भजन प्रमाणशीर वेन चाय। शाबास रे। भजन पब्लिकेन समज जाय चाय। वा, वा, वा। आणि भजन बी असो वे जाय चाय। वेणू, वेणू। तत्व चालच, जन माई रोतारे। चालच, जन माई रोतारे। ए, तेज तत्व। रोहिदास, दिलीप राठोड, दिलीप राठोड रेवाळ पुंगळा तांडा, इंदूर सामती 111 रुपयारो बहुमान हुयो। शाबास। हमारो शेषराव भैया। वाह, वाह। शेषराव भैया राठोड, राठोडच नी? हा। शेषराव भैया राठोड रेवाळ बोरखेडी तांडा, इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान हुयो, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वाह। बस तेच तत्व कतरा आंगळ चालो को मग। हा। थांब, कोई मत बोल। हा, बोलाच नी महाराज। कतराक भजन समजलं। तेच तत्व चालच तो कतरा आंगळ चालच। ध्यानेम कोनी देवा। फेर एकला सांभळो। ते जाता ते होय। चार आंगळ चालत, चालत धन माई पाणी हालत। हालो माई रोता रे। धन माई रोता रे। ते जाता ते होय। वा, वा। चार आंगळ चालत। असे लबाड पैदा वे जावच पर। हा। सोर। हा, सोर लागे, सोर। पेलोच को तो। हावनी। सोर। सोर। तेच तत्व चालत चार आंगळ। वा, वा, वा। तेच तत्व चार आंगळ। चालत चार आंगळ। हा। आणि वोपर पेरणी वेगी तो, हा, असे लबाड जन्मेन आव जाव। शाबास। मग भजन वोपर कोनी बोल रो, वोळे होटेरो लबाडेर पेटेरो देवरेर लाईचक जेटेरो। आहा। मारा आध्यात्मिकेर माई भजन छू। शाबास। प्रमाणे सहित भजन छोड रो छू। हा। हो? अरे वा। पण ते तत्व कतरा आंगळ चालच? कतरा? चार आंगळ, शाबास। कतरा? चार। चार आंगळ। हा। वर आंगेर तत्व कतरा आंगळ चालच? वायु तत्व। वायु तत्व आठ आंगळ चालच। 17 मिनिटे मोरो भरमानावत। ए भाई हो। गावत, धना माई रोता रे। धना माई रोता रे। आजी एक पॉइंट मेल जरो तू महाराजे सारू। हा। तेच तत्व चालच। वा। चार आंगळ चालच। हा बरे। पण कतरा मिनिट रचन करा बदलच। वा। आजी दुसरो पॉइंट छ। काई? वायु तत्व चालच। हा वा। आठ आंगळ चालच। वा वा। पण कतरा मिनिट चालच। शाबास। करा बदलच। तू डॉक्टर छी, तोन मालम छ। हा? हमने ढोर चरान काई मालम कतरा मिनिट चालच आणि कतरा फरच। पण ढोरच चराव करे रोनी। हा, ढोरच चरा रे छानी। पण भजनेन कसे नाणू? हात धके नीनी। स्केप धकावा। निस्ता हाटे पुरता आणि पेटे पुरता भजन करे छो काही तर। बस कसे सारू भजन एरी बी। हा? भजन हमारू साधन छे गोज महाराज। हाट धकी बसेगो। भजने काय माडी भंडारी काय हमारी? ते 4-5 एकर खेत ले रे छा। अब फररोज। हा, गाडी फररोज। आता ते अंग एसटी फरी, हमने काय करे? फररोज और करणी दियो। चालू मुद्दे पावा। धने केणो और बापेन गाडी जरा मेलो जे। तेच तत्व कतरा आंगळ को मा? हा। तेज तत्व कतरा आंगळ को? चार आंगळ। वायु तत्व कतरा आंगळ को? आठ आंगळ। वा। चलो, नेक्स्ट तत्व पर जावा। हा, चालो। तत्व चालत। पृथ्वी तत्व चाल पार आंगळ। मोरे खाले ती सारी सृष्टी रो खेळ। ए भाई वा। साधू के धना माई रो चाले। धना माई रो चाले। पृथ्वी तत्व। वा वा। चाल बार आंगळ। बोल बोल। मोरे कांती सारी ये सृष्टी रो खेळ। शाबास। ध्यानेम रखाडो। तेज तत्व कतरा आंगळ? तेज तत्व कतरा आंगळ? चार। तोन कुण लगाडो? कोनी, वो केरे थोड्या होण्या मा जोरेन केरो तो नाटाव कोनी करन। तेज तत्व चार आंगळ, वायु तत्व कतरा? आठ आंगळ, बरोबर। वायु तत्व आठ आंगळ, पृथ्वी तत्व कतरा? 12 आंगळ। चालो नेक्स्ट तत्व जावा। जल तत्व। चार अंग, वायु तत्व आठ अंग, वा, वा। पृथ्वी तत्व 12 अंग, हा। जल तत्व 16 अंग। शाबास। आणि ये तत्वे पर जप कतरा वच आजी? एके एके तत्वे जप कतरा वच? 21,600 तो वेगळे, 24 घंटार 21,600 वेगळे। हा। पण एके एके तत्वे जप कतरा वच न कतरा मिनिटेमा तत्व बदलच न आंगेर तत्व चालू वच, फक्त अतराच का थोडशेक पायंडे पाजो। जरा खांडी पायंडे पाजो। तू पिसा ले मेलो तू का? ओ कसेन का विचार फुकट सांभळ रे, कोण सांभळ रे? ओ कसेन का? पिसा ले मेलो तू का? मत क्या म्हणू काई? हा। शेज वाते मकू काई? कोनी, फुकट बला मेलेच काई पच आपण। अन बला मेलेच काई? के ना? हा? आपण केरी मारा, आपण केणू। ज्यादा दाबा दुबी न कोणू रे। पाप लागच कच। तत्व चालच। हा। जन माईरो चरक फरच। चरक फरच। चरक ओरडू ओरडू मेले, रस पेनाराने पेले। पेले। ऊस डोंगा, हा। परी रस नव्हे डोंगा। हा, हा। ऊस डोंगा, ऊस ओळो रेतो। हा। सरळ रेतो साटा। हा, रेतो, रेतो। पण वरो रस मिठोच भ्या। मिठो दाक। वरो? रस मिठो दाक। रस मिठो दाक। शाबास रे। हा? साटा कसो रस मिठो हा, दाक। दाक छ। कारण चरक ओरडू ओरडू मेले, हा, रस पेनाराने पेले। पेले, पेले। प्रत्येक भजनेर संतेरो प्रमाण छ न संतेर प्रमाणे सहित मार भजन छ। शाबास रे। हो? हाव रे। कारण भजन एक करो कछ। काई? तत्व चालच जन मायेरो चरक। तत्व चालच। तसा घुगरारो झुमको बाई। तसा घुगरारो झुमको बाई। ओ हो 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 हो। दसा घुगरारो झुमको बाई। 10 घुगरा आणि 10 इंद्रिय। हा। एक एक गळेवाळ छ। वा वा। नाक, डोळे, गळती। हा। पाहुनी हीन होती। शाबास। हो? संत तुकोबाराय के लागो। वा वा वा। 10 इंद्रिय छ। छ, छ, छ। एक एक, एक एक, एक एक, एक एक कमी वेवाळ छ। वेवा जरूर, जरूर। हो? हा बरे। एखादी डोकरान देखो तम। हा। वयस्कार वेदो। रेदो, रेदो। वयस्कार वेगो। वेगो, वेगो। तो वन जर भेटेन गे। हा। म कुण छु दादा, मन ओळखरोची काई तू? अब ओळखाणी आयस नी बेटा, किती दिसारो कोनी। चलेगी हमारी आखी। चलेगी आखी। जोरे, जोरेन बोल रे छा। हा, एक म काई केरो जको सामळरोची काई दादा? हा, काई कोनी केरो तो बेटा तू, केरो छी। काई आठारो कोनी, जरा जोरेन बोल। चले गे इंद्रिय। चले गे रे। दी इंद्रिय तो गोळ गे। हा। हा। कारण दसा घुगरारो झुमको बाई। हा, हा। हा, हा। दसा घुगरारो झुमको बाई। एका गळा बोलावा रे गे बाई। एका गळा बोलावा रे गे बाई। महाराज, हो के मिनिट न बोला नाही जावा। हो खेळून गचप रेणो सोबत। पण तू बापू हो हो करे तर कोण तो कळत नाही हातिया। ऊ हो हो किदो असो समजरो आपण बळत छा। आपण थांब जारो, ऊ धूर करी छे। पण तू घणो जाडमुट बळत छी बापू। तू न चावरीन हाकाले लागी ना पटेन दबार लागी। रांग सोडून की बी फरार छे न करू छे आज तू। कोनी रे? हा। साथ देरेचो जकोच घणो मोटो आज समजू छू। कोनी, कोनी। साथ कसेर दे रे? हमार बका बक खिसा भरू छी करन साथ दे रे चल। फुकट साथ देन पूर्ण कामं बेटो धणी आता। 300 रुपया रोज येते एवढी खरपीप चेन रावचा करन एवढी रात भरो मर रेचा। हमेन काय बंद पडरो साथ दे। पण मस्त छ। मस्त छ। हा, 1000-1500 रुपया रोज पडू कर ठीक छ। मस्त छी। कोनी काई? हा। तम मदत कररे छो। हा, ऊच। तम साथ कररे छो को घणा। शाबास। झिलकरी काई नंबर एकेर झिलकरी। हाव नी। हमार सुभाष झिलकरी। हा, एक नंबर। नंबर एकेरो झिलक्या। एक नंबर झिलकरी। ई तार दाडी सुभाष झिलकरी आजी। कुणसो? ई दाडी। हा। आज तो सारी ये माई ओन ढाडीच केरते। ए। के कोनी काई? मन काई करे? के कोनी तू पागळ योजन? पागळ योजन के कोनी काई? पागळ लिंबेर झाडे बेठो तो तुझं। सासा घरच्या सुना, माई घरच्या लेकी, पांगळ आला माई। हा सार दनेर ऊच चालू छे। हा, तमने खोटो वाटरो हो तो व्हिडिओ देखाडू छे। हमने काई करे छे? हम खरो वतराच की लबाड एक वात बोलानी। लबाड बोला। लबाड जर बोले तो हमार ढोलके हातच मर जाय। आपणो महाराज लबाड बोलोच काई, आता आता तू मरोच काई अब्या। हा, वो लबाड बोलेच नी। अन मरगो तरी तेरी म तेरी हाकल द्या तार बी। हाव नी तो। हा। करा? वा। केपरी खपो मत, हा, हा। केपरी टपो मत, हा, केपरी आपण दुसरे सारू जर खड्डा खोदे, हा, तो स्वतःन पडणू लागिये। स्वतःन पडणू लागत। शाबास रे। स्वतःनच हा, पडणू लागत। पडणू लागत। वा बाबा। अब एक डोकरी, हा। बुड भसर बिचारी। हा बनी। अन चौकीदार वर छोरा र। हा, चौकीदार छोरा। चौकीदार छोरा र। हा बरे। अन चौकीदार छोरान जको भेटेन लोक आऊ कर। आव, आव। पण वो बोडी काई कीधी? हा। डोकरीन मालकेन बलाई। बलाई, बलाई। चौकीदार साहेब, ओ। काई तार डोकरीच के लागो? हा, काई डोकरीच रे के लागो? काचे सरीक फडशी बसार मेलेचा। हा ब। ओ? हा बनी। सुंदर चिकन चट प्लास्टर मारन भीत बांधा मेलेचा। बांध मेले, बांध मेले के लागो। तार डोकरी के लागो थुक थुकन सारी रंग नाकी। हा। ओ? हा, तर सडक भीत कर मेलीच के लागो। हा। हा। पछी येन काई कर्या के लागो चौकीदार साहेब? काई करे के लागो? काई कोनी के लागो? हा। येन लेजो। लेजो, लेजो। ओ? हा रे। खेतेम झुपडीम घालिया। घालिया, घालिया। सळगाया के लागो। हॅलो। ये ना? हा, सळगाया। सळगाया के लागो। वा, वा, वा। देखो, कहा बोल रो छु? हा रे। दुसरे खड्डा खोदे तो काई वछ। हा। दुसरे सारू आपण वाईट चिंते तो काई वछ। वछ, वछ। अब चौकीदार साहेब लेगो डोकरी। लेगो, लेगो रे। डोकरीन लेगो। लेगो। झुपडीम बसारी आयो। बसारी आयो, बसारी आयो। पण अंगारे डब्बी घर भुलिया। घर भुलिया। गडबड। अंगारे डब्बी। घर भुलिया। घर भुलिया। हावनी। डोकरीन के लागो या। या। तार बाटी लेन आऊ छु। आऊ छु, आऊ छु। जेस्तानी तू येत बेस। हा, बेस या के। भाटो गो। गो, गो, गो। डब्बी लियायो। लिया, लिया। पण डोकरी हुशार। हुशार, हुशार। डोकरी। हुशार। हुशार डोकरी। हावनी। झुपडी आडगे ती लिंबेर झाड र। हा। मार छोरा काई करत जकोण देखून, देखून के लागो। निकळी झुपडी माईती लिंबेर झाडेर शिंडाप जान बेटी। बेटी, बेटी, फडकी वछादीनी बाजे पर, हा। अन डोकरी चलेगी लिंबेर झाडे। डोकरा छोरा आयो घरती, ओन वाटो याडी सुतीच काई को बाजे पर। हा। असो लगा झुपडीन काढीन असो ह्यो फरार। डोकरी लिंबेर झाडे परती देखरी ती ओर कारनामा काई काई कर रो जकोणी। हा। हा। वाह। सळगाय आयो। सळगाय। छोरा होटो आयो। आयो, आयो। याडीर काटो काढे आयो। काढे आयो, काढे आयो के लागो। पण योगा योग वो तांडेम चोरी भी। We, we. तीन चोर आये। आय, आय। सोनो नानो चोर लेगे। हा। अन जे लिंबेर झाडे डोकरी बेटी ती वो झाडे हेट हिस्सा पाड रे। हा, ओरे झाडे हेट। ई कच ई हिस्सो मारो। हा, ऊ कच ऊ हिस्सो मारो। मारो, मारो। ई कच ई हिस्सो मारो। हा, जन डोकरी गड गड डोळा हलाई। हलाई, हलाई। तमार तीनीर तीन हिस्सा वेगे, मार चौथो हिस्सो कत? चौथो हिस्सो कत छ? चौथो हिस्सो केते बराबर हिस्सा छे नी, खिस्सा छे नी। चेक वतच मेलगे चोर फू। पडक गेजी में। चोर वेगे फरार। हा। डोकरी उतरी। उठी, उठी। गठडी बांधी। बांधी, बांधी। छोरार घर गी। गी, गी, गी। साकळी बजाई। हा। बेटा सुबिया। सुतो छी का जागो रे? जन बोडी कच बापू रे। याडी भुतडी ये नाहीच काई कोई के लागो। याडी कु काई होटो आवगी? याडी कु काई होटो आई के लागो। मरे मराय तो आबे ताई ये काई कोणी हा ई की मेचरी याईच के लागो। बोडी वर वागडान कच खिंडे माईन देख, दरवाजे खिंडे माईन देख। देख के लागो। पग वलटे सलटेच काई देख। हा, वलटे पग हेळू तो कवाडाच मत वगाडे। हा। हा, पण वलटे पगे रेतीच कोनी न्यू। कोनी रेती। सवासेच पगे रेती। काढो कवाड। हा। कुण छी? म तारी याडी छु। याडी छु रे बेटा के लागो। अन तू चले गी ती के लागो। हा। हाव रे बेटा। बेटा। तार बाप आसो लकडा वठाय के लागो मोपर। हा। निकळ होटो, ई सोनो नानो पुरो लेजो, पण मार एकले छोरान छोडन कशी नाही तू? कसे नाही केला, काई गरज येती तार? करन तार बाप मन मेलोच। हा। बोडी धाटी जाय, जळ कुकडी नाही जाय। आई, आई, आई। माऊ। माऊ। मार भी याडी बाप जामेलेच। वा, वा, वा। तोन भेटेच काई? हा, हा। डोकरी कच हावय बोडी। हा। तार याडी संडास उलटीम घण घायल छ, तार बाप हिवतापेम घणो बेजार छ। दवाखाने कोई ले जावाळो छेनी बेटा, तू जायची काई खबरेन। तोन बलायचे बोडी। हा बा। केपर बोल रो छु? हा। केपरी खड्डा मत खोदो, केरी वाईट मत सोचो। हा, हा। जन बोडी सासू कच। हा। बोडी कछ, हा। सासू, हा, मा। मा तू कू गीती? हा, मा कू। म केलागो झुपडी धुयान पकडन गीती। हा, झुपडी धुयान पकडन चली केलागो। म केती जायू। हा। तो एक मोठो वळा इला केला कडवा। ओप बेस केला। बेटान हेटे काढी लगायला काढू केलागो, धुवाडेन पकड, मोठो धुवाडो निकळत केला जादावर। ओ धुवाडेन पकड, हलादी चली जो केला तू। लेगो बेटा। हा। तांडरीन बसाड दिनो कडबार वळाई पर। हा। फूक दिनो वळाई। हा। अब याडी 2-4 घंटाम होटो फरी आई। हावनी। आणि छोरा वाट देखरो करासी आवत। हा। करासी आवच केला। आवच। हा। पण आयेर कशेर पतो छ? हा। पण छोरा पूछो, याऊ। या। एक दन वेगो, दी दन वेगो, तीन दन वेगे, करासी का आवत? या। याडी कच बेटा। या। अबे ताणी गेज को कुण कुण होटो आय, बापू मरगो। कुण कुण आय अबे ताणी? कहा? हाव रे। केपरीच खड्डा मत खोदो। कोनी, केरी वाईट मत सोचो। हा, कोनी। केरी वाईट जर सोचे तो आपलो वाईट वेसवाई देनी। जरूर, जरूर। भजन कछ? हा। दसा घुंगरारो झुमको बाई रे। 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 एका गळा गोनावारे गे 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 बाई रे। नवा घुंगरारो झुमको बाई रे। हकल! हकल! नवा घुंगरारो झुमको बाई रे। घुंगरारो झुमको बाई रे। नवा घुंगरारो झुमको बाई रे। दी गळा गे आधारे गे बाई रे। दी गळा गे आधारे गे बाई रे। गळा गे आधारे गे बाई रे। गळा गे आधारे गे बाई रे। हो, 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 हो। आ? हा। दी गळगे आठ रेगे बाई। वा, वा। कारण एक एक, एक एक, एक एक इंद्रिय हीन होती। शाबास। नाक डोळे गळती। गळती, गळती। एक एक, एक एक, एक एक, एक एक इंद्रिय कमी वेजावळ छ भिया। वा, वा, वा। करतानी केपरी खड्डा खोदो मत, वा रे। केरी वाईट सोचो मत। शाबास। अतरा लीलाबाईरे अभीष्ट चिंतने पर, वा, दी शब्देन पूर्ण विराम ओरे चरणे पर मेलंताणी पुष्पांजली अर्पण करता, श्रद्धांजली अर्पण करतानी, दी शब्देर फूल अर्पण करतानी मार भजनेन एतच शेवट विराम करू छू। आणू झाला गोरे जाती, आणू झाला।